बस। अरे बाप रे। ज्यादा नहीं दे सकते, गरीबी स्थिति वाला बात है भाई। गांव देहात वाला आदमी के वीडियो में स्वागत है। आज जो है रक्षाबंधन हरे, और रक्षाबंधन के तिहार ऐसे है कि घर ह ना गदबद गदबद जो है करथे, मतलब माहौल जो है तगड़ा से, काबर कि बहिनी मन आथे, और संग में भांचा भांची आथे, तो भैया घर के माहौल जो है अलग चेंज हो ही जाथे। और मैं आ गए हूँ अभी अपन खेत घूमे बर, एती जबरदस्त रोपा लगे है, तेकर पानी मुही देखे बर आंव मैं। वो हद्दे वाला खेत कोंटा वाला में जाए लगही, आखिरी 3 नंबर में मोला मुही देखे के आज जो है काम मिले है। तो अच्छा लगथे यार खेत आबे त। तो आप मन के रोपा लगे नहीं, पहली ये बताहू, अउ नहीं लगे है त का तकलीफ होत है ओला बताहू। अभी खातू कचरा के बहुत दिक्कत होत है, इसे सुनई में आत है, सोशल मीडिया के माध्यम से देखत हवन, मतलब पहली बार ऐसे होत है यार, मतलब जो ऐसन टाइप से होत हवे वो। तो आज जो है मोर वीडियो होने वाला है, इसे दीदी मन आही राखी वाखी बांधही ते टाइप से। अभी खेत जो है घूमे ला हूँ, तो इस टाइप से जो है नज़ारा हवे। अभी मोटर पंप वो जगह जो है चलत हवे, नरियर पेड़ जगह। तो ठीक है, फिर अपन घूम लेथन, ओकर बाद जो है घर की ओर जो है निकलबो। ये जो है खेत के में पानी भरे रहिसे रात भर, अब एतीन ले जाके ये तीन, एक दो खेत में जो है समत हवे। इही ल देखना है कि मुही एती तो जो है नहीं फूटे है। ये मुही सम्मानजनक हवे। एक ठो केकरा निकले रहिस साले, बड़ा खतरनाक है केकरा मन के दुख ज्यादा है यार। ये जो होत है, एकर लिए जो है हाल लगथे। अब ये बिल्कुल खतरनाक टाइप से बंद होइस। ये जो है साले हा, ऐसे तो बनाए अच्छा है, लेकिन, लेकिन, लेकिन आधा केकरा मन के सेती दिमाग खराब हो जाथे यार। ये इस टाइप से जो है बांधना बहुत जरूरी है खेत ला, नहीं तो खेत के पूरा पानी अगर चल दिस त तोर खेत ला अस मुसवा काटही, अस मुसवा काटही। भगवान कसम, कैसे बताओ कैसे मुसवा काटही। और यहाँ से जो ज़्यादा पानी जात है वो थोकन कम जाए, तेकर लिए एला बांधना जो है बहुत जरूरी है। चूल्हा टाइप से एला का है, ओवरफ्लो पानी आए त अच्छा जाए खेत में, ओमा मस्त पानी है। A few minutes later. तो फाइनली भैया घर आ गए ना, हमर बड़े दीदी और हमर छोटे बहिनी और भांची मन आ गए। बहुत अच्छा, बहुत अच्छा। ए, दीदी पाँव परत हूँ। और भांची पाँव परत हूँ। चलो, चलो। और हेमा, आए म कोई तकलीफ? खुश रहा भाई। बड़ धूप है। बड़ धूप आवे, लेकिन तुमन 4 किलोमीटर ही ले आत हो, 3 किलोमीटर। 7 मिनट लगे। 7 मिनट बस लगे, बता, इतना तीर हवे, है नहीं? फायदा हो गया। बहुत अच्छा बहिनी। आओ जतिन, का करत हस जी? आओ, राखी बांधही तोला त का देबे जी, दीदी ला? का देबे जी? जल्दी बोल। बस। अरे बाप रे। ये सगा आथे तहान एकर चालू हो जाथे भैया, खतरनाक। यार। बस बेटा रख दे, ओए। हाँ बेटा। काला? हाँ बेटा। ये ले जी तोर गिटार। का गाथस बाबू, का गाना गाथस ते? एक, दो, तीन, कैसे गाथस? मया के दिन। तो ये हमर छोटे बहिनी एती आ चुके हैं भाई। अभी थी हमर जीजा जी। चलो ठीक, तो जीजा जी जावत हस गा? जावत हो भैया, हमारा काम बस छोड़ना है, इसे छोड़े। ये मत कर दे। और कल कुछ स्नैक्स भी आता। रखे जीजा जी गाड़ी। ले चल, ठीक है, आए लगी का? तो फाइनली भैया, आज के प्रोग्राम जो है शुरू होने वाला है। तैयार हो गए हो, एती मोला मोर छोटे बहिनी आए, रुमाल दे चुके हैं। अब एती जो है मस्त माहौल घर के हमर। Hello guys, hello guys, welcome back. Hello Jatin, hello Jatin. ये अब एती हमर भांची छोटे वाले, हमर बड़े वाले, अब एती हमर बड़े वाला भांचा एती। अउ चलो ठीक है, चला दिव्यम, मोबाइल पकड़ बेटा, आजा, यादगार पल बनाए। नहीं, चलन दे ना। भैया, ओए, हाँ माँ। ले, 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 कुछ नहीं हो, रहन दे। रुक ना बेटा, ओरियो दूंगा। देखा, ओरियो कहाँ है? ये। वाह दे जतिन हे, के रुपया कमा जतिन। वाह दे, वाह दे, ओरियो। हाँ जी। बांध नहीं सक रहे, बांध नहीं सक रहे ये वानी। वाह दे, ये 100 रुपया देखता देखता, ये स्माइल दे। मेरे को देना था ना जतिन, कैसे करता है? ए ले जतिन। हाँ, दीदी भी। वाह दे, दो दो ओरियो मिल गए भैया जतिन ला, ये क्या बात है। ए दीदी मन ला दे बेटा, बड़ा छोटा छोटा करके आगे। दियो है लाइट वाले। जलेगा कि नहीं लाला, जला। पास खोज रही हूँ ना, जतिन निकलेगा नहीं। चल तो लाइट जला तो। अरे बाप रे, छोटा भीम। अरे गजब। जय कर दीदी के, चल दीदी के जय कर, कोन करी? दोनों दीदी के। दीदी के जय मन कोन करी? हाँ, वाह, दोनों हाथ से, शाबाश बेटा। हाँ, पहली खा ले, दिखा, चीख के दिखा दे। कैसे दिखा? वो वाइट वाइट क्या है? राइट। दीदी खुद बनास का यार? नहीं, नहीं। हाँ, तो ये तो हाथ देख, देखा, देख, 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 वही दे, हमला होवत हे। कपड़ा ऐसे ही। हमला, ये बेचारा ला दे यार, लइका ला। हाँ, माँ, हाँ, माँ बांधा जतिन ला राखी है, ठीक। सीधा बैठ बेटा, सीधा बैठ। ये दे मेरा होममेड मिठाई। दिखाया? सुक्खा सुक्खा लगत दीदी। देखा, चीख के देखन। अरे नहीं यार, रस पूरे नीचे चले गए, रस पूरे नीचे चले गए। कैसे बने? अच्छा है। अरे, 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 बाबू बेटा। का देबे बाबू दादी ला? अप्पा देबे। अप्पा देबे। जय कर बेटा दादी की। बुआ ही नहीं है, बुआ की राखी आ गई। छोटे कटोरी ला। जय जय कर। जय कर ना दादी के। वो तो रखा है ना। कौन निकालो बाहर? लो ना। चल पीछू जा। अरे चलो, चलना चालू करो, प्रोग्राम ला रोकना नहीं है भैया। वीडियो के चक्कर में हम वाला जाना है। वाह, पक्का डालना चाहिए, व्लॉग बना था वैसा। नहीं, पूरा लगा है। मोटर आज हमारे घर के गलती से 1 घंटा चले। तो पानी कहाँ जाए? अब करब वो आ रही, माँ गाली दे रही। इतना भाई मिले ना पहली, पहली तो हम एक साथ खाऊं। बस। अरे, ये तो पूरा खावे ना, मैं तो पूरा खाओ। पूरा खिला। तो यार। पूरा खाऊं। हाँ, विधान दे। काय, तो कहाँ से? एला खिलाना था, छोटे। अरे, एला खिलाना, छोटे से खिला देना। आने में खिला देना। छोटे से। 30 रुपये खड़े नारियल के। तो बेचते हैं हम लोग। आदत नहीं है। कैसे काकर काकर है, कैसे डाल दे? सबको 200-200 रुपया है, ज्यादा नहीं दे सके, गरीबी स्थिति वाला बात है भाई। दो, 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 तीन बहिनी है रे। एक जग बहिनी यहाँ नहीं आए, बुआ के लड़की है। ए, ला, ला, मैं दिखा, जा, जा। ए, ये फ्रेंडशिप डे वाला हरे? भाभी वाला? ठीक। गॉड, ओ माय गॉड। तो आज के कार्यक्रम बहुत जबर होए हे, मोर बहिनी मन मोला राखी बांध रही। अब जो है गरिमा देशमुख अपन भाई मन ला जो है राखी बांधने वाला है, तो हमन जाने वाला हन थनौद बिरेझर। तो बाय गाइस, हम लोग बहुत अच्छा खाना पीना खा लिए, प्रोग्राम कर लिए, यादगार बना लिए। Bye bye. Bye bye. Bye. ये तो मना नहीं। बाय बाय। ए छोटी, छोटी। ये छोटी हरे हमर घर के, वो छोटी में गए। बाय छोटी, छोटी, सॉरी। तो आज के मैं हा वीडियो ला जो है यहीं तक रखत हवों। आज के दिन जो है यादगार बन गए। और आप मन अपन भाई मन ला राखी बांधे गे हो त नहीं, बहिनी मन हा। अब भाई मन हा, बहिनी मन आ रहिस कि नहीं, कमेंट करके मोला जरूर बताओ। आप मन के भाई बहिनी हो, कौन गांव देखथो वीडियो, वहू ला जो है बता सकते हो। मैं जरूर कमेंट, लाइक जरूर करूँ और देखूँ जरूर। बने रहो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।